संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल ऑफिशियल साधना मा। संगवारी हो, आज मैं आप मन ला छत्तीसगढ़ के लोक प्रसिद्ध भाजी कांदा भाजी, जेकर मैं आप मन ला रेसिपी देने वाला हूँ। तो संगवारी हो, एकर लिए सबसे पहली मैं ह कांदा भाजी ला तोड़ के अच्छा से धो के तैयार कर ले हूँ, आप मन देख सकत हो। एकर साथ ही साथ मैं ह लहसुन, प्याज, लाल मिर्च और टमाटर, ये सब ला काट के तैयार कर ले हूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो में लास्ट तक बने रहू और देखू कि मैं ह किस प्रकार से कांदा भाजी ला बनात हूँ। तो चलथन किचन की ओर। एकर आप मन ह देख सकत हो संगवारी हो, मैं ह किचन में आ गए हूँ और एकर हमन ला एक कढ़ाई ले लेना है। मैं ह कढ़ाई ले ले हूँ। एक कढ़ाई में तेल ले लेना है और तेल ला अच्छा से गरम कर लेना है। तो एकर आप मन ह देख सकत हो, हमर तेल ह अच्छा से गरम हो चुके हे और ये करा हमन ह खड़ी मिर्चा के तड़का लगाबो। एकर साथ ही साथ लहसुन ला भी डाल देना है और अच्छा से ब्राउन के होथे ओला भूंज लेना है। एकर आप मन ह देख सकत हो, हमर लहसुन और मिर्ची के कलर ह बहुत ही अच्छा से आ चुके हे। हमर लहसुन ह ब्राउन हो चुके हे मस्त। और एकर साथ ही साथ प्याज ला भी डाल देना है और येला भी ब्राउन के होत ले भूंज लेना है। एकर आप मन ह देख सकत हो, हमर प्याज ह बहुत ही अच्छा से ब्राउन हो चुके हे। एकर बाद हमन ला भाजी ला भी यही मा डाल देना है। आप मन ह देख सकत हो, मैं भाजी ला भी डालत हूँ। भाजी ला डाल के हमन ला ढक देना है। एकरा भाजी ला मैं ह ढक देथव। देख सकत हो, हमर भाजी अच्छा से पक चुके हे। एमा हमन ला नमक ला डाल देना है। एकर साथ ही साथ हमन ला टमाटर और हल्दी ला भी डाल देना है। एकर मैं टमाटर ला डालत हूँ, हल्दी ला भी डालत हूँ। एकर बाद अच्छा से एला चला लेना है और अच्छा से एला पका लेना है। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमर कांदा भाजी ह छत्तीसगढ़िया तरीका ले बन के तैयार हो चुके हे। और आप मन ह कौन कौन से तरीका से बनाथा, एला कमेंट करके मोला जरूर बताहू। चैनल में नया हूँ, चैनल ला सब्सक्राइब करू। आज के हमर वीडियो अच्छा लगिस हे त वीडियो ला लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। त संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।